ओ हो। आज ये जगेर माई कुणस बात अमर छ? मेरे देखो तम, आपण काचानी मरावे पण कीर्ती रूपे उरावे। ये जगे मा अमर कुणस बात छ? हा, ये जगे माई जर अमर चीज विय, तो जेन कीर्ति कच, कीर्ति, मरताणी कीर्ति। बस कीर्ति कुवच। तम जना आचो काम करियो, सेती प्रेमेती रियो, हा, समाजेर हित दुख सुख जाणियो, से लोकुर मनेम भरायो, जना 101% लोक आचो आचो किय, जना वो अमर कीर्ति रेच, अमर कीर्ति। आपण आपणे मतलबे स्वार्थे पुरता तो वाहवाई मुंडे करना कच, पण पिछात वात न करी चाय, पिछात वात न करी चाय। करताणी वो नामेन झुरो, वो नामेन झुरो। जेन अमर जेन काचा वो कीर्ति सारू झुरो, कीर्ति सारू झुरो। कीर्ति, कीर्ति, अमर कीर्ति। कीर्ति, कीर्ति। कीर्ति, कीर्ति, अमर कीर्ति। कीर्ति, कीर्ति, अमर कीर्ति। ए भिया, ए मेरी याडी भेनो, ए मेरे भाइयो, तरुण पीढ़ियो। ओ हो, जे जे दिसे ते ते नासे। ये मूर्ति से वडेवाळी छ। करताणी आचो काम करो बाबू, आचो सेती वागो र। प्रेमेती बोलो बाबू, ई देना जागो र। ए आजी रे गाडो तम उरती हो। आहो। पछ आच उरती रकाडे सारू पछ काई करणू लागिये? आच उरतीरो खत कुणसो, जो आपणेन पलाटीस कंती आवरेज लाचा, सोयाबीनेर आवरेज लाचा, ओर खत आपणेन मालम छ, दाणेदार, DAP, 18-18, जे काई छ जकोण, जे खत दा तो आपणेन आवरेज लाचा। पण हमार आच उरती रकाडे सारू, एरो खत कुणसो, सत्संग, आचे विचार, भगवानेरो नाम, जना तमार आच उरती रिय। ये वातेती हम छेटी चला जाए। सत्य तार जाण रे दो, रे दो विश्वास रे। मळे हुई जिंदगी रो नावू नास रे। ई तो नवा भंगारे मा भर दी हो। काई लाए, काई लेगे, ओन जरा सोचो रे। निदान रो मुकाम जगे मा मरताणी बचो रे। काई करो तो फसताणी लारती हो। आहो। नेहमी हमने ना सहकार करेवाळ आजेर कार्यक्रमेर माई, हा, हमारे श्रीराम पाटील लोणावळा जिल्हा बीड, रोहिदास चव्हाण गोळेगाव जिल्हा बीड, भावलाल पीए साहेब औरंगाबाद, हीरालाल प्राध्यापक औरंगाबाद, शिवलाल चव्हाण पानपोई औरंगाबाद, हमारे बंडू गुरुजी जिल्हा बीड, श्यामराव चव्हाण जहीराबाद, जगन चव्हाण, नजीक पांगरी, हमारे डॉक्टर माधव वरंदळी, शिवलाल, प्रशासन अधिकारी, जिला बीड, देवेंद्र राठोड, मंचपा, निजामाबाद, शिवलाल, करजगाव, जिला निजामाबाद। ओ मेरे भाइयों, तम हमसे जायवाळ छा करतानी। किरती, किरती, अमर किरती। किरती, किरती, अमर किरती। आहो। आहो। ओच प्रकार उजी हमारे वसंत जाधव, आचाराम तांडा, वसंत गुरुजी, मलकापुर निजामाबाद, बलिराम राठोड हमारे पिपळगाव महागाव, पांडुरंग माऊली धांदरवाडी, हमारे वागू उकळी जिला जालना, हिम्मत डावरगाव जिला जालना, हमारे भाईदास ॲडव्होकेट वकील, हाँ, उस प्रकार हमारे नानू महाराज पिपळगाव। वसेज हमार रमेश कारभारी दिग्रस, हमारे शिवाजी महाराज पुंडोळ, अमरसिंग आचाराम निजामाबाद, हमारे गोविंद महाराज पोरादेवी आणि हमारे ई जो कार्य छ, हमारे पिता आलासिंग एंदेर आशीर्वाद, माता झापी माता एंदेर पूर्व पुण्याई, हमारे भेन लक्ष्मीबाई आणि माई वाटा सुद्धा हमारे धर्मपत्नी गुंपाबाई, हाँ, वसेज मेरे भाइयों, मारलार जे सहकार्य छ, म नेहमी कार्यक्रमेम कूचू, मार बेटा छ बेटा, मोटो मनोहर, दूसरो मुरली, तीसरो संतोष महाराज, ओर 19 भाग वेगे संतोष, हमारे नंदकिशोर चौथो, हमारे कार्तिकेय जी चार पाच भाग वेगे पाचवो, हमारे गणेश, हमारे शुभम, असे, हाँ, असे शेर सहकार्य। ओतराज कोनी, आजेर कार्यक्रमेम हमारे ढोलकी वादक, हमारे अनिल जाधव, ओच प्रकार आजेर हमारे ऑडियो वीडियो देवाळ, हमारे श्याम चव्हाण, अरविंद राठोड, वडगाव ढाकोडी आणि ओच प्रकार हमारे बबलू, हमारे वनोली जाधव, येंदेर सुद्धा से सहकार्य छ। एके ठिकाणी संत महात्मा के, नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिला वेळ करताणी। ए किरती, किरती, आम्हाला किरती, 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 आम्हाला किरती। देव भक्ती, समाज भक्ती किदे जो कळागेर। चिरकाळ जगे माई आराधे मारे गेर। तेरा घटे माई अदृश्य शक्ती हो। हो, समाज सेवा ईश्वर सेवा र। ज्योतिराम केरो वात समाजे मलावार। जीवने मा आजी लगालो। हो, समाज सेवा ईश्वर सेवा र। ज्योतिराम केरो वात समाजे मलावार। जीवनेन आजी लगालो गती हो। हो, हो। 97 भाग जवळपास वेगो असं म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामदादा, जय सामद।